पीपल्स पार्टी आज़ाद कश्मीर के वज़ीर आज़म चौधरी अनवारुल हक के बेतमादी रिथ ज़रिए हटाए छो। फैसल ममताज़ राठौड़ आज़ाद कश्मीर जो 16हों वज़ीर आज़म चूंडिजी वियो। आज़ाद कश्मीर के 36 मेंबरन तरफा वज़ीर आज़म खिलाफ बेतमादी रिथ की हिमायत बिन की मुखालिफत। फैसल ममताज़ राठौड़ अज पंहिंजे उहदे जो कसम खणंदो। संदस समणाहित आज़ाद कश्मीर में सियासी क़यादत कमज़ोर थियण हिकु वॾो चैलेंज आहे। एक्शन कमेटी एक हकीकत है जैसे कबूल करणो पवंदो। अवामी मसला वसीलन अंदर रही हल कया वेंदा। बांग्लादेशी अदालत मुल्क की अॻूणी वज़ीर आज़म शेख हसीना वाजिद के कत्लेआम में मुलविस करार ॾींदे मौत ऐं ताहयात उमर कैद की सज़ा ॿुधाए छॾी। अदालती फ़ैसिले ते मक़तूलनि जा वारिस लुढ़क रोकी न सघिया। जज़्बाती मंज़र ताड़ियों वॼाए फ़ैसिले ते जशन। अदालती फ़ैसिले में चयो आहे त शेख हसीना वाजिद मुज़ाहिरीन खिलाफ़ हद खां वधीक ताक़त इस्तेमाल कई ऐं ख़तरनाक हथियार इस्तेमाल करण की इजाज़त ॾिनी। अॻूणी वज़ीर आज़म शेख हसीना वाजिद जो चवणु आहे त हर शइ जो हिसाब थींदो। खेसि अल्लाह ज़िंदगी ॾिनी आहे उहो ई वापसि वठंदो। हू पंहिंजे मुल्क जे माण्हुनि लाइ कमु जारी रखंदी। बांग्लादेशी हुकूमत तरफा भारत का फौरी तौर शेख हसीना वाजिद के हवाले करण जो मुतालबो। बांग्लादेशी पढ़ी ऑफिस के तर्जमान जो चवणु आहे त भारतीय बतरफ़े मुआहिदे तहत शेख हसीना वाजिद ऐं अॻूणे गृह वज़ीर के हवाले करण जो पाबंद आहे। इंसानियत खिलाफ़ ॾोहनि में मुलविस जवाबदारनि खे पनाह ॾियण इंसाफ़ जी तौहीन हूंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ तरफा कराची कैंट स्टेशन ऐं शालीमार एक्सप्रेस जे अपग्रेडेशन मनसूबे जो इफ्तिताह। संदसि चवणु आहे त वफ़ाक़ी सरकार सिंध हुकूमत सां गॾु आहे। कराची कैंट स्टेशन जी शानदार नमूने मुरम्मत कई वई आहे। रेलवे निज़ाम जदीद बणाए पियो वञे। शालीमार एक्सप्रेस खे हिकु दफ़ो ॿीहर नए ट्रेन बणाए वियो आहे। पाकिस्तान रेलवे जे सूबे सां भाईवारी जो बहितर नतीजो निकिरंदो। कैंट स्टेशन ते सफ़ाई जो निज़ाम सेवरेज बोर्ड हवाले कयो वियो आहे। वडे वज़ीर माद अली शाह वज़ीर आज़म शहबाज शरीफ खां सखर हैदराबाद मोटरवे जल्द मुकम्मल करण जो मुतालबो करे छॾियो। संदसि चवणु आहे त वज़ीर आज़म खे दरख़्वास्त आहे त सखर हैदराबाद मोटरवे जो कमु जल्द मुकम्मल कयो वञे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जिल इनाम मेमन जो चवणु आहे त सिंध खे विराइण मुश्किल ई न पर नामुमकिन आहे। दुनिया जी का बि ताक़त सिंध खे विराए नथी सघे। MKM तरफ़ा नए सूबे की ॻाल्हि मुअल सियासत के जिंदा करण की कोशिश आहे। मुतहदा की सियासत ख़त्म। 27 आईनी तरमीम में मकानी निज़ाम जो ज़िक्र ई नाहे। MKM के कूड़ नफ़रत ऐं विराइण की सियासत ख़त्म करणी पवंदी। पीपल्स पार्टी नथी चाहे त MKM जी पार्टी ख़त्म थी वञे। पार्टी के अंदरूनी झेड़ा ख़त्म करे हाकारी सियासत करण घुर्जे। मुतहदा की ॻाल्हि हिकु कन मां ॿुधे ॿिए मां कढी छॾे त बहितर आहे। 27 आईनी तरमीम सां अदालती निज़ाम में बहितरी ईंदी। को बि मुक़दस कमु नाहे। हर इदारे खे जवाबदार हुअणु घुर्जे। चौधरी इफ्तिकार जे फ़ैसिलनि सबबि मुल्क खे वॾो नुक़सान पहुची चुको आहे। साकिब निसार जहिड़नि माण्हुनि तहरीक इंसाफ़ जे यूनिट इंचार्ज तौरु कमु कयो। मोरे वेझो पीपल्स पार्टी में ज़ुल्फ़कार भेण जे घर मां धाड़े जा जवाबदार पंजाब के इलाइक़े झंग मां गिरफ़्तार। SSP रोहेल खोसे जो चवणु आहे त पंजाब पुलिस सां गॾियल कार्रवाई करे वॾी कामयाबी हासिल कई वई आहे। हू अॼु प्रेस कॉन्फ्रेंस करे केस बाबति अॻुभराई खां आगाह कंदो। हैदराबाद में फटाकनि की फैक्ट्री अंदर थियल धमाके में फैक्ट्री मालिक संदसि भाणे जे ऐं मुलाज़िम जे बेफ़ौत थियण की तस्दीक। SSP फैक्ट्री मालिक असद ज़ई जी DNA जा जुज़ा संदसि पुट सां मैच थियण की तस्दीक करे छॾी। धमाके जो वधीक हिकु ज़ख़्मी फौत अंग ॾह थी वियो। ज़ख़्मी वकार सिविल अस्पताल में ज़ख़्मनि जा सूर नसंदे दमधणी हवाले कयो। फैक्ट्री किराए ते ॾींदड़ जवाबदार शकील पंजाबी 7 ॾींहंनि जी रिमांड ते पुलिस हवाले। समूरा शादी हाल राति 12 वॻे बंदि करण जो हुकुम। फटाका फाड़ण ते पाबंदी। घोड़की मां 14 ॾींहं अॻु ॼाणायल मीरपुर ख़ासवासी पोरियत नींगर बाज़िया। पुलिस जो चवणु आहे त ॾुहारे नींगर के सखर जे जाबलू इलाइक़े वेझो छॾियो आहे। नींगर जे मोबाइल तां फ़ोन करे संदसि वारसनि खां 50 लख रुपया भुंग तलब कयो वियो हो। मोबाइल ट्रेस करे मुलविस माण्हुनि जो पतो लगाए पियो आहे। बाज़ियाब थियल नींगर ॿुधायो त धाड़ेलनि अखियुनि ते पटी ॿधी छॾे पिया। ख़बर नाहे त अगवा कंदड़ केरु हुआ।
कुंभ थाणे ते अदालती छापो नागबांदी पढ़ायल पर ॼणा आज़ाद जुडिशियल मैजिस्ट्रेट थाणे ते छापो हणी मोहम्मद अली ऐं मुश्ताक खे आज़ाद करायो। SHO कुंभ खे अदालत में पेश थियण जी हिदायत। ऐं पाकिस्तान श्रीलंका ऐं ज़िम्बाब्वे विच में प्रे मुल्की सीरीज़ अॼु खां शुरू थींदी। कप्तान सलमान अली आगा जो चवणु आहे त क़ौमी टीम में कंहिं बि क़िस्म जी तब्दीली न थींदी। मिडल ऑर्डर मां सुठे कारकर्दगी न अची रही आहे। नौजवान रांदीगरनि खे मौक़ो ॾियण जी कोशिश कई वेंदी।